जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज हरे नवरात्रि के छठवां दिन और हमन ना आज अठवई खात हन, मतलब हमर घर के देवता के। तो ओकरे लिए पिसान सानत हूँ अभी, सोहारी रोटी बनाबो और बरा बनाबो। तो अभी सुबह सुबह के टाइम है, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग हो। तो चलो ब्लॉग में बने रहो। तो सोहारी बरा बनाबो तो देखाहूँ संगवारी हो, और घर के पूजा उजा नहीं, घर के पूजा नहीं करेगा, घर के देवता पूजा उजा करही। घर में देवता ना अठवई चघाए, है नहीं? ले अब एकदम तीर में लाके दिखाई, कैसे देखा ना। तो संगवारी हो, मैं इती बर ना पिसान सनत हूँ, उसना के देखो, ये दे। और इती बर संगवारी हो दार बोरे हावन ना, तेला भी धोके रखे हावों, ओला फर्स्ट पीसहूँ। तो अभी ना संगवारी हो, कल जर उपास रहिन, पंचमी रिहिस ना, तो अभी फिर आज सुबह के टाइम है, तो नहा वहा डरेन संगवारी हो। तो अभी ना पूजा पाठ कर लेथन घर, मतलब अभी घर में मतलब उपास रहिन, तेखर वजह से ना हूम जग दे रहिथन, तभी खाना खाथन और नहा वहा डरेन। और इसे भी ना संगवारी हो, आज अठवई खाथन, बताओ ना, तो बिना नहाए तो रोटी वोटी बनान नहीं, तो ओकरे वजह से जल्दी नहा डरेन और पूता उता होइस था। और अभी पूजा उजा कर लेबो, फिर दार पीसहूँ, तहन ओखर बाद बरा सोहारी बनाबो। तो अभी फिर आज चलो पूजा कर लेथों घर में। लाओ का लल्ली? आय? हाँ, एकदम बड़े जना धरा दे हो, इतनी बड़े संगवारी हो, बड़े जना धरा दे हे किथों। छेना सुलगा हा संगवारी हो, तेला लेगहूँ हम देबे। मैं अउ लल्ली उपास हन ना, तहाने घर के देवता के इंतजाम करबो। सोहारी बरा बनाओ पूजा करे बर। लात रुकबे। देखबे आय, बिलई विलई मत जुठा रे। कोन जानही त? इती बर ये देखो काय काम करत हे ना। इखर इसने काम चलथे संगवारी हो रोजेच के। कैसे? जय जोहार बोलते एक घाव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आवो संगी हो, हमन हमर अपन यूट्यूब चैनल में। हाँ, कैसे कर रहे? बोल ना, बोल ना, बोल। यार, झांकी तो किसी चीज नहीं। इखर काम चलत संगवारी। पंखा चालू कर, पंखा चालू कर दो, नॉर्मल से। लाडो कैसे कहिथे कुछ? काजर गोठिया ना तो मम्मी चुप ना वो, इसे कहा है। तो चलो संगवारी हो, मैं पूजा उजा कर लेथों, तब फिर मिलथों आप मन ला। तब तक ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अरे देखो छेना पूजा करे बर लेगत हूँ तेन वाले, बीच में करो भगवान जगह। चलो। तो संगवारी हो, एती बर देखो, ये दे हमन ह सोहारी बनाए के चालू कर रहे हैं। अउ नहीं, काहे कि पहले सिगड़ी में बनात हन, चूल्हा में हवा उवा चलत हे। ये देखो, लोधी सोहारी। एक आध ठन खाए बर दे तो मजा आतिस जी। अभी ना एक ठन अउ बनाहूँ तहन हूम बर अलगाहूँ तहन। उतना बनी तहन ना अलगा देबो ना, वो लल्ली। अभी ना हूम दे, मतलब हूम के बिगर खाए ल नहीं मिले। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात ठन बचे हे। ए ज्यादा कम, हाँ, नहीं, बहुत सारा बचे हे बे। कहाँ हे वो? अउ हे बे। अरे, नहीं दिखत रहिस हे। तो देखो, एक नंबर हे नहीं, एकर बाद बराबर नहीं। तो संगवारी हो, एती बर पूजा बर छेना लेगत हूँ, पूजा करे बर पापा के। सब जगह ना लेग लेग के रखत हवो। तो चलो अपना ना मैं दिखात हवो। ए हरे कोठा के गोरैया वाले, इसे रखथों भगवान जगह रे दे। एती बर संगवारी एकदम ना आँखी मिर्चा ले हाथ में छुपर एकदम चुनमुनात हेवे। चलो, कदे मिलेगा पापा? एती बर चलो, हमन ला दिखात हूँ हमर देवता मेर के पूजा ला, हमर घर के देवता दिखात हूँ। ये देखो, ये दे, ये दे, ये रोटी, बरा और ना नारियल। ये देखो, ध्वजा लगाए बर ना तुलसी चौरा मेर गे हवे पापा हा, तहन ओखर बाद ना मेर लगाही। हाँ, हो गऊ का लगही? होम होम लेके टिकाऊ का? अरे, हूम डब्बा उहाँ हे ला। हूम डब्बा में उमेर देखे तैसे लगथे। नहीं है, वही मेरे ऊपर में ला। आई हाँ, ये देवे। देखो, हूम डब्बा, चलो पापा पूजा करत हे, खा संगवारी हो आप मन ला। ए ले। गिलास ला। नरियर कच्चा हे का? हाँ। रेडियो बजे संगवारी तो आवाज ना थोड़ा सा ना कम भी आ जाथे। शीतला में की। ए ले। ए पापा गिलास। नहीं, मैं मढ़ाना हूँ मीठा ना। एकदम एमन ना सबो माड़े माड़े हे, अच्छा से माड़े हे, नहीं करत नहीं। लग जाता है, एती बार रखो नहीं। एती बार। लेकिन कहीं नहीं है। तो चलो पूजा पाठ करा संगवारी, तन फिर मिलथन। तो संगवारी हो, मैं अभी ना आए रहूँ थोड़ा से खेत तरफ, इसने खेत ला देखे बर। देखो धनिया, अउ ये ले मोर मोबाइल ला खरवल धरे हुए दे। कदे पाले जाथस? झटका कदे में चालू करथस? तो ना अभी अब मैं जात हूँ घर संगवारी हो, आए रहूँ कहीं घूम जात, एकदम घाम लगत हे, अभी बदल भी, लेकिन बदरहा घाम भी लगत हे। इसने आए रहूँ टाइम पास। एती बर देखो। चल, त मैं जाऊँ घर। ले जा, ए, पकड़ मोबाइल ला, नहीं ले, मोबाइल धर के अपन आपकी। तो चलो संगवारी हो, मैं जात हूँ घर, अब्बड़ घाम लगत हे रे। ओला ढांकरे तो नहीं हो सके, उधर घर भी मोबाइल धरे हूँ ना हाथ में, तेकर सेती। ये दे। धरे ले मोबाइल ला, काय करबे टंगिया ला? काम है ना थोड़ा। तो चलो, बने रहो ब्लॉग में, एकदम घाम लगे दो मोला। चला। धरे ले। तो संगवारी हो, देखो हमन बैठे हवन। हाँ, अउ ये गोलू है। काय करे? देखा तो मोला, एकर मुंह कैसे दिखा रहे। ला, ला दे नहीं, यहाँ दे। दूल्हा बन के संगवारी हो। हल्दी, हल्दी होगा। हल्दी खेल क्या है यहाँ? अपन संगवारी के। लाइन गोल है साले। कैसे कर लाइन गोल? लाइन गोल हो गया, लाइन गोल। हमें सुबह फोड़ के नारियल खावा संगवारी हो। फाइल में कैसे का फाइल में? अउ ना, गोलू बहुत पीला पीला दिखा थे। ए, कुछ नहीं बोले, बोल ना। जय जोहार संगवारी हो। ओके। आगे कुछ, आगे पूछो कुछ। ए, बेंजो बना रहे हैं। इधर और से पूरा। दे। पूरा टाइम में टाइम है संगवारी हो। गोलू पास टाइम नहीं है। अउ इधर नरियर खाबे तो नहीं खास। मैं ही पूरा नरियर खा डरूं, मैं बिकट ही नरियर खात हूँ गऊ। अदना खाबे तो नहीं खा। ये देखो। मजा आ जाथे। बरा सोहारी बना है संगवारी आज ना हमन हो। देखो ना सुबह टाइम ला अभी खाऊंगा तो घर पर टाइम ही नहीं रहा। सेल्फी हम लोग बना के वीडियो। घूम वाला आएगा। हाँ, घूम वाले हरे। मेरे माँ के। कलम रो? हंसिया धार करेंगे। कदल की थी? इधर ये का काम करत दिखा है। ए दे। देख ना। आईटीआई करन तो इसने घिसन का मन वाले साले ना। स्कर्ट लग जाए। आ जा। आ जा। आ जा। हीटर में। हीटर वाले में जगह है का? तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। मैं बनाऊँ खाना अभी। हैं? का खाना बनाऊँ? मैकेनिकल में। मैकेनिकल। काय सब्जी बनाऊँ बता? मैकेनिकल काम का मतलब वेल्डिंग, शेल्डिंग, कंस्ट्रक्शन में। कंप्लीट ही ना होता है। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हो गए देखो शाम और मैं बनाहूँ खाना। देखो चूल्हा उल्हा मला लेप डरे हूँ पूरा। तो चलो संगवारी हो, आज आए का काका आए गोलू ये देवे, गोलू बुला के ला। आय। बजा थे बजे बार तो, लेकिन मजेदार नहीं लगा थोड़ा। तो संगवारी हो अब ना, चलो तो आज के लिए ना अत्ते तक रखते हैं संगवारी हो, छोटे से बनाए हैं वीडियो। तो वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और फुल मस्ती करे हम और अच्छा लगिस हे। तो चलो बाय बाय। बाय बाय संगवारी हो, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।